ताजरन साहब और जो हमारे और साथी नेशनल प्रेस क्लब के जो साथी हैं, उनका हम शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमें यहाँ पर आज टाइम दिया। बेसिकली आज हमारी प्रेस कॉन्फ्रेंस करने का मकसद पूरी दुनिया में एक वर्ल्ड जो है ब्रेस्ट फीडिंग जो वीक है वो मनाया जाता है। इस हवाले से हमारी सिविल सोसाइटी की जो तंजीमें हैं, हमारे पास जो 5 डिस्ट्रिक्ट हैं जिसमें सखर, खैरपुर और इसी तरह से नौशहर फेरोज़, घोटकी और कशमूर कंदाकोट, इन सारे डिस्ट्रिक्ट्स के अंदर हमारे 15 सिविल सोसाइटी की ऑर्गेनाइजेशन हैं जो वक्तन बेवक्तन मुख्तलिफ इशूज़ के ऊपर काम करती रहती हैं। और जो ब्रेस्ट फीडिंग एक्ट है जिस तरह से पूरी दुनिया में मनाया जाता है, इसी हवाले से हम चाह रहे हैं कि सखर में भी इस तरह की जो आज हमारी जो प्रेस ब्रीफिंग है, इस प्रेस ब्रीफिंग करने का मकसद ही यही है कि हम सोशल मीडिया के थ्रू, इलेक्ट्रॉनिक और प्रिंट मीडिया के थ्रू जो कैंपेन है उनको ज़्यादातर लोगों तक हम पहुंचाएं, ताकि जो इन्फॉर्मेशन हो वो डिसिमिनेट हो। हर आम बंदे को, हर माँ को ये इन्फॉर्मेशन होनी चाहिए कि जो माँ का जो दूध है डिलीवरी के बाद वो उसको पिलाना चाहिए, और उनके जो फ़ायदे हैं, जो बच्चा सेहतमंद रहता है और बहुत सारी जो चीज़ें हैं। तो इस हवाले से बेसिकली नारी फाउंडेशन सखर इस प्रोजेक्ट का एक हिस्सा है हमारा, जिसमें IRC इंटरनेशनल और यूरोपीय यूनियन की फंडिंग है। इसके साथ साथ हम यहाँ पर सखर में SPO और मर्फ के साथ एक हमारा कंसोर्शियम बना हुआ है, जिसमें वो वक्तन बवक्तन सिविल सोसाइटी को सपोर्ट करते रहते हैं। तो आज हमने अपनी तरफ से एक दोस्तों को, आपको हमने रिक्वेस्ट की कि हम प्रेस क्लब, सखर नेशनल प्रेस क्लब में एक बहुत बड़ा एक मीडिया का फोरम है। हम चाह रहे हैं कि हमारी पूरी दुनिया के अंदर या स्पेशली सिंध के अंदर जो हमारे ब्रेस्ट फीडिंग वीक की जो इन्फॉर्मेशन है वो लोगों तक पहुँचे। तो हमारे साथ मैडम शाजिया है, शाजिया जहांगीर, ये प्रोजेक्ट मैनेजर हैं हमारे पास। फिर इस तरह से हमारे अहमद बख्श चन्ना साहब हैं, वो हमारा एक अलायंस भी बना हुआ है न्यूट्रिशन का, ये उसको लीड कर रहे हैं, और उनकी अपनी ऑर्गेनाइजेशन भी है कायनात डेवलपमेंट एसोसिएशन। तो ये दोस्त भी सखर में मौजूद थे, तो हमने इसको भी मदऊ किया। तो आज हम जो है ब्रेस्ट फीडिंग, बेसिकली ये जो एक तो ब्रेस्ट फीडिंग का वीक मना रहे हैं, लेकिन सिंध के अंदर एक ब्रेस्ट फीडिंग जो एक्ट है 2023 में, ये सिंध असेंबली ने ही पास किया है, उसके ऊपर भी इम्प्लीमेंटेशन के हवाले से बहुत बड़े सवालात हैं, क्योंकि ये अभी 2023 में जो वो पास हुआ है। कि हम चाह रहे हैं कि इस मीडिया ब्रीफिंग के ज़रिए जो हमारे आला ईवानों में हमारे जो पार्लियामेंटेरियन बैठे हैं उन तक भी आवाज़ पहुँचे, ताकि जो ब्रेस्ट फीडिंग एक्ट है उसको मकसद इम्प्लीमेंट करवाएं, और उनके जो रूल ऑफ बिजनेस बने हुए हैं सिर्फ इम्प्लीमेंटेशन का इशू है। इस हवाले से यहाँ पर सखर के अंदर आज हमने इस जो कैंपेन है इनकी हम लॉन्चिंग कर रहे हैं जो मीडिया के ज़रिए आप दोस्तों को। बाकी जो हमारे 5 डिस्ट्रिक्ट और हैं या सिंध के और डिस्ट्रिक्ट हैं, वहाँ पर अपने वॉलंटियर जो साथी हैं रज़ाकार तौर पर अपने अपने डिस्ट्रिक्ट के अंदर जो भी कोई एक्टिविटी, कोई सरगर्मी करना चाहेंगे, कोई स्कूल में बच्चों के साथ करेंगे, कोई कम्युनिटी के साथ करेंगे एक्टिविटीज़, कोई माओं के साथ इस ब्रेस्ट फीडिंग एक्ट के हवाले से, कोई टीचर्स के साथ करेंगे। तो इस तरह से जो हमारी एक्टिविटीज़ हैं वो चलती रहेंगी मुसलसल। तो आज बेसिकली हम सखर में बैठे हुए हैं, तो ये हम इसको लॉन्च कर रहे हैं। और सखर की जो हमारी एक्टिविटीज़ होंगी, हमने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को भी एक लेटर लिखा है 5 तारीख को। उम्मीद है कि वो डिस्ट्रिक्ट के जो डिप्टी कमिश्नर की ऑफिस है वहाँ पर हमारी मीटिंग होगी, हम उनको वहाँ पर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ हम सेलिब्रेट करेंगे, क्योंकि वहाँ पर फिर हमारे जो मेन स्टेक होल्डर्स हैं, जिसमें गवर्नमेंट के रिप्रेजेंटेटिव हैं, डिप्टी कमिश्नर होते हैं, एडिशनल कमिश्नर्स होते हैं, और हेल्थ डिपार्टमेंट है, एजुकेशन डिपार्टमेंट है, लाइव स्टाफ डिपार्टमेंट है, या और जितने भी हमारे मल्टी स्टेक होल्डर डिपार्टमेंट हैं, वो सारे वहाँ पर पार्टिसिपेट करते हैं। फिर हम उनसे भी रिक्वेस्ट करेंगे कि वो अपने अपने इलाके में जहाँ जहाँ भी उनके पास जितने भी वसाइल हैं, वो इस ब्रेस्ट फीडिंग एक्ट की अहमियत को उजागर करें। वैसे जब भी कोई बच्चा पैदा होता है, कि कुरान में भी है कि वो जब तक जो बच्चा मकसद थोड़ा बड़ा ना हो, कम से कम 2 माह तक या 24 मंथ तक उनको माँ का जो है वो दूध पिलाना चाहिए, क्योंकि माँ का जो दूध है उसमें इतनी न्यूट्रिशंस होती हैं या इतनी ग़िज़ाइयत होती है, बच्चा तंदुरुस्त होता है, उनको वैक्सीनेशन की ज़्यादा ज़रूरत नहीं होती, उनको बीमारी नहीं लगती।
तो ये आज हमारी जो प्रेस कॉन्फ्रेंस थी, इनका मकसद भी हमारा यही था कि हम इस इंफॉर्मेशन को आप दोस्तों तक पहुंचाएं। तो हमारे साथ और साथी बैठे हुए हैं, मैडम शादिया। हाँ, मिसाल तौर ते उन में इहो आहे त जेके कंपनियूं आहिनि, जेके फार्मूला मिल्क्स, उन्हनि खे माना डायरेक्ट जेको आहे पंहिंजो हिते पंहिंजी पब्लिसिटी न आहे करणी, माना इश्तिहार जेके आहिनि उहे उनखे उहे न आहिनि हणणा। उन ते सिंध हुकूमत पंहिंजो हींअर असां, छो त हिन प्रोजेक्ट जे अंदरि असां माना कराची में मुख़्तलिफ़ जेके असांजा MPs आहिनि उन्हनि सां मिलियासीं, ऐं जेके मिनिस्टरनि सां मिलियासीं, सेक्रेटरियुनि सां मिलियासीं, उनखे लेटर ॾिनासीं। ऐं उन खां पोइ जेका हेल्थ जी मिनिस्टर आहे मैडम अज़रा पेचू साहिबा, उन जी दिलचस्पी ऐं माना तमामु घणी हुई हिन एक्ट खे जेको आहे जल्दी उन्हनि माना पास कयो, ऐं जल्दी जेको आहे उन्हनि हिन जा रूल ऑफ बिज़नेस बि ठाहिया। पर माना जेके लोकल जेके डिस्ट्रिक्ट लेवल ते या जेको आहे प्रोविंशियल लेवल ते असां अञा सम्झूं था त उनखे माना इम्प्लीमेंटेशन जा उन ते अमल दरामद सही तरीक़े सां जेको थियणो घुरिजे उहो माना न पियो थिए। मिसाल तौर ते हाणे जीअं असां सखर जे अंदरि पंहिंजो असां हिकिड़ो इनिशिएटिव वरितो आहे त असां हिते डिस्ट्रिक्ट एडवाइज़री ऐं इम्प्लीमेंटेशन पैनल ठाहियो आहे, ऐं उहो कमिश्नर सखर उनखे नोटिफाई कयो आहे, जंहिंमें असां डिप्टी कमिश्नर हूंदो, वुमेन डेवलपमेंट डिपार्टमेंट जा असांजा जेके ॿिया जेके साथी आहिनि उहे उनजा मेंबर आहिनि। त ईअं माना डिस्ट्रिक्ट लेवल ते जेको आहे पंहिंजो अगरि अहिड़े तरह जा जेको आहे पंहिंजो असां जेके डिप्टी कमिश्नर्स एक्शन्स वठंदा त पोइ हू माना जेकी फार्मूला मिल्क्स ते पाबंदी ईंदी लॻंदी। ऐं तव्हां ॾिठो हूंदो त सोशल मीडिया ते बि गुज़िरियल 5-6 महीना पहिरियां माना सिंध असेंबली जे अंदरि कुझु स्पीकर्स जेके माना सिंध असेंबली जे स्पीकर्स जा वज़ीर आला सिंध, उते जेको आहे पंहिंजो हिकिड़ो माना बयानु जारी कयो, ऐं मीडिया ते बि आयो हुयो त माना फार्मूला मिल्क्स ते जेको आहे पंहिंजो पाबंदी माना असां हणूं पिया। त अहिड़े क़िस्म सिर्फ़ु मीडिया ते आयो, पर असां चाहियूं था त जीअं मिसाल तौर ते उन्हनि ते अञा वधीक एक्शन्स जेको आहे पंहिंजो खॼनि। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेको आहे पंहिंजो जेके कंपनियूं आहिनि या जेके वॾियूं जेके फार्मूला मिल्क्स वारियूं आहिनि उहे माना वॾियूं माफ़ियाज़ आहिनि, उन्हनि ते कंट्रोल त माना गवर्नमेंट ई करे सघे थी पई, पर माना जेके डॉक्टर्स आहिनि माना उनखे बि अवेयरनेस ॾियणी ज़रूरत आहे। स्पेशली जेके डॉक्टराणियूं आहिनि जिते असांजूं अधियूं जेको आहे पंहिंजो दवाऊं वठणु वञनि थियूं पियूं, त उन में इहो बि आहे त जेसिताईं डॉक्टर जेको आहे का पर्ची नथो लिखी ॾिए पियो तेसिताईं जेको आहे उहे मेडिकल स्टोर वारा माना नथा ॾेई सघनि। उन ते जेको सख़्ती सां माना सज़ा बि आहे, ऐं माना ॾंड बि मुक़ररु कयो आहे हुकूमत त अगरि बग़ैर जेको आहे पंहिंजो प्रिस्क्रिप्शन जे माना को डॉक्टर माना फार्मूला मिल्क ॾींदो या उनजी प्रमोशन कंदो त असां उन ते पाबंदी हणंदासीं। त उन में कुझु जेको आहे पंहिंजो जीअं ई माना सिंध हुकूमत एक्शन वरितो त उहे जेके वॾियुनि कंपनियुनि वारा जेके फार्मूला मिल्क्स वारा हुआ उहे माना कोर्ट में बि विया, हाई कोर्ट में जेको आहे पंहिंजो वञी करे पंहिंजो माना पंहिंजी हिकिड़ी स्टे वरितऊं वञी त असांखे जेको आहे पंहिंजो कुझु मोहलत ॾिनी वञे। त मां सम्झां थो त जेको असांजी सिंध हुकूमत थोरा एफर्ट्स वठंदी त, छो त हीअ ॿ माना एक्ट आहिनि जेके डायरेक्ट या अनडायरेक्ट ॿई माना उनजी माना कनेक्शन आहे। हिकु आहे जेको आहे पंहिंजो असांजो ब्रेस्ट फीडिंग एक्ट पास थियल आहे, उनजा रूल ऑफ बिज़नेस बि ठहियल आहिनि। ॿियो आहे फूड फोर्टिफिकेशन एक्ट। फूड फोर्टिफिकेशन एक्ट जेको आहे उहो बि असांजो डायरेक्ट माना न्यूट्रिशन सां ऐं हेल्थ सां रिलेटेड करे थो पियो। तव्हां ॾिठो हूंदो त शहरनि जे अंदरि असांजे जेको ॿियूं जेके माना शयूं आहिनि न्यूट्रिशन्स वारियूं, मिसाल तौर ते जेको खीरु हिते माना विकामजे थो पियो, उनजा रेट या जेको उन में केमिकल्स वारो जेको खीरु आहे त उहो बि माना अगरि उन ते बि अमल दरामद थींदो फूड फोर्टिफिकेशन एक्ट ते त असां सम्झूं था त असांजी माना इहा कामयाबी आहे। पंहिंजो सेलिब्रेट असां इन जे करे कयूं था त जीअं माना आम माण्हू ताईं जेके जंहिं ताईं असां नथा पहुची सघूं पिया जर जंग में, उन्हनि ताईं कंहिं न कंहिं महिल न को माना पैगाम पहुचे या मैसेज पहुचे त जीअं माना पंहिंजनि घटि में घटि पंहिंजे नज़रियुनि खे या पंहिंजे घरनि जे अंदरि जेके माउ आहिनि डिलीवरी खां पोइ जेका थञ आहे उहा माना पहिरियां जेके 2 ॾींहं 3 ॾींहं हूंदा आहिनि त माना उहे असांजूं अधियूं इलाही जेको आहे न पंहिंजो उहा न ॾींदियूं आहिनि थञ। त जीअं जेको अगरि उहे पीआरींदियूं त माना उहो ॿार अञा वधीक माना ताक़तवर थी सघे थो पियो। त असां चाहियूं था त जीअं हिनखे माना प्रमोशन माना हुनजी कजे ऐं उनखे इम्प्लीमेंट कराइजे, ऐं जेका अवेयरनेस आहे माना आम माण्हू ताईं माना पहुचे। त असां पंहिंजे तरफ़ां कोशिशूं कयूं आहिनि माना सखर खां वठी वेंदे जेको आहे प्रोविंशियल गवर्नमेंट ताईं त हिन एक्ट ते बि अमल थिए, ऐं जेको आहे पंहिंजो सखर जे अंदरि बि असांजी जेका तव्हांखे ॿुधायो हिकिड़ी कमेटी नोटिफाई कराई आहे जंहिंमें डिप्टी कमिश्नर हुनजो माना चेयरमैन आहे, ऐं अहिड़ी तरह सां असांजा ॿिया कुझु साथी आहिनि, 15 खां 20 माण्हू आहिनि हुन कमेटी जे अंदरि। त उहा असां मीटिंग बि रखी आहे 5 तारीख़ ते। उहा सिर्फ़ु मीटिंग रखण जो मक़सदु बि सिर्फ़ु इहो ई आहे त जेको हीउ वीक आहे असां ग्लोबल वीक असां इहो मल्हाए सघूं दुनिया सां गॾु, जीअं सखर जे अंदरि बि जेको आहे हिन शइ खे प्रोमोट कजे। अच्छा मैडम, एक मेरा क्वेश्चन है,
السلام علیکم. سب سے پہلے تو سر نے بہت اچھا بریف کیا، اور آپ سب ساتھیوں کا، نیشنل پریس کلب کے جتنے بھی ساتھی ہیں، بہت شکریہ کہ آپ نے ہمیں اسپیس دیا اور ٹائم دیا، کیونکہ آپ سب بہت مصروف ہوتے ہیں. لیکن یہ بھی ایک نیشنل کاز ہے، اس پہ ہم سب نے مل کے کام کرنا ہے. جس طرح کے سر نے بتایا کہ 1 اگست سے لے کر 7 اگست تک ورلڈ وائڈ ایک یہ ویک بنایا جاتا ہے بریسٹ فیڈنگ کی اہمیت کو اور اس کی افادیت کو سمجھانے اور اس کو پروموٹ کرنے کے لیے. تو آج یہاں جمع ہونے کا اور بات کرنے کا مقصد ہی یہی ہے، کیونکہ دیکھیں، ہم سب جانتے ہیں کہ سوشل میڈیا اور اسپیشلی بہت ہر بچہ، ہر خاتون، ہر مرد، ہر عورت استعمال کر رہا ہوتا ہے. تو ہم یہ چاہ رہے ہیں کسی بھی طرح ہمارا یہ پازیٹیو میسج جو ہے تمام عوام تک پہنچ جائے. تو اصل میں کچھ مسکنسیپشنس ہیں ہمارے ایریاز میں، متھ جس کو ہم کہہ سکتے ہیں، کہ جو پیدائش کے فوراً بعد کا جو ملک ہوتا ہے، جو دودھ ہوتا ہے، وہ خراب ہوتا ہے. اس کو اکثر اوقات ضائع کر دیا جاتا ہے، ویسٹ کرنے کے بعد بچے کو فیڈ کروایا جاتا ہے. بینگ اے لیڈی، بینگ اے مدر، میں آج اس بات کو واضح طور پر اپنی خواتین کو بتانا چاہتی ہوں، چاہے وہ دیہی ہوں چاہے وہ شہری ہوں، کہ اکارڈنگ ٹو ڈاکٹرز، جو ماں ڈلیوری کے فوراً بعد کا جو 1 گھنٹے کے بعد بچے کو جو فیڈ کروایا جاتا ہے، ڈاکٹرز کہتے ہیں کہ وہ اینٹی بائیوٹک ہے فور کڈس. تو جس طرح کہ BCG ایک ٹیکہ لگتا ہے پیدائش کے فوراً بعد، اسی طرح ہم اس چیز کو بھی فالو کریں کہ پیدائش کے آدھے گھنٹے یا 1 گھنٹے کے اندر اندر ہم نے وہ والا فیڈ بچوں کو دینا ہی دینا ہے، وہ والا دودھ بچے کو دینا ہی دینا ہے. کیونکہ اکثر ہم دیکھتے ہیں کہ ہمارے بچے پیدائش کے فوراً بعد ہی بیمار ہو جاتے ہیں. اس کا زیادہ تر ریزن یہی ہے کہ وہ بچے کو، جس طرح کے ڈاکٹرز کہتے ہیں کہ اینٹی بائیوٹک ہے. جب اینٹی بائیوٹک قدرتی طور پہ موجود ہے، اللہ تعالیٰ نے اس بچے کی خوراک میں، ماں کے دودھ کی صورت میں بچے کی خوراک کے لیے دیا ہے، تو کیوں ہم اسے ویسٹ کریں؟ وہ لازمی بچے کو دینا چاہیے. اور دین میں بھی ہے کہ بیٹے کو کم سے کم 2 سال اور بیٹی کو کم سے کم 2.25 سال ماں اپنا دودھ ضرور پلائے. اس سے یہ ہوتا ہے کہ اول تو جو پریگننسی میں ماں مختلف میڈیسنز، مختلف نیوٹریشن، مختلف غذائیات لیتی ہے، تو وہ اس کے اندر جمع ہوتی ہیں. جب وہ بچے کو فرسٹ وہ ہم فیڈ کرواتی ہے، اپنا دودھ دیتی ہے، تو وہ تمام نیوٹرینٹس جو ہیں، وہ تمام وٹامنس جو ہیں، وہ بچے کے اندر ٹرانسفر ہو جاتے ہیں اور بچے میں بہت زیادہ انرجی بوسٹ ہوتی ہے. اور دوسری بات یہ کہ اکثر یہ بھی ہوتا ہے کہ بچے کو پانی، گھٹی، شہد یہ بھی دی جاتی ہیں پیدائش کے بعد. تو ان چیزوں سے اگنور کریں. میڈیکلی پروون ہے کہ 6 ماہ تک بچے کو ماں کے دودھ کے علاوہ کچھ نہیں دینا. قدرتی طور پر ماں کے دودھ کے اندر تمام وٹامنس، تمام منرلز، تمام غذائیت موجود ہوتی ہے، جو کہ بچے کے لیے ضروری ہے. 6 ماہ کے بعد اس کی ہلکی غذا شروع کرنے کی ضرورت ہے. جب قدرتی طور پر بچے کے لیے اللہ تعالیٰ. شکریہ تव्हां सभिनी दोस्तनि जो, नेशनल प्रेस क्लब सखर जो. बुनियादी तौर ते ही जेको दुनिया आलमी सतह ते माउ जे खीर ॿार लाइ ज़रूरी तौर मल्हायो थो वञे, इहो 1992 खां वठी करे इहा कैंपेन शुरू आहे. ऐं इन जो मुसलसिल मक़सदु इहो ई आहे त माउ जे खीर खे ॿार जे लाइ अहमियत ॾियारी वञे. असूलन थिए ईअं थो त असां वटि फार्मूला मिल्क तमामु घणो हले थो पियो, ऐं फार्मूला मिल्क जेको खीर आहे उहो नुक़सानदा आहे, ऐं माउ जो खीर हिकु वैक्सीन तौरु कमु करे थो पियो. सो मक़सदु इहो आहे त माउ जे खीर खे अहमियत ॾियारिजे ऐं फार्मूला मिल्क खे कुझु उन जे मथां उनजी रोकथाम थिए. सो असांजो मक़सदु इहो ई आहे त असां चाहियूं था त असांजे इलाइक़े में माउ जे खीर जी अहमियत अचे, ऐं उहा तॾहिं ईंदी जॾहिं माण्हुनि में आगाही हूंदी. सो हीउ हफ़्तो असल में आगाही जो हफ़्तो आहे, जंहिंमें असां मुसलसिल तौर ते ॻोठनि में, शहरनि में, ॿियनि जेका सो अवामी जेके गॾिजाणियूं थींदियूं, उते असां इन शइ जी आगाही ॾींदासीं त माउ जे खीर खे अहमियत ॾिनी वञे ऐं फार्मूला मिल्क खे रोकियो वञे, त जीअं ॿार बि सिहतमंद थिए ऐं औरत बि जेकी माउ आहे उहा सिहतमंद थिए. माउ जे खीर सां ॿार बि सिहतमंद आहे त माउ बि सिहतमंद आहे. असल असांजो बुनियादी जेको मक़सदु अॼु गॾु थियण जो या हीउ हफ़्तो मल्हाइण जो इहो आहे. अच्छा मैडम, ब्रेस्ट में ये है कि जो बाहर का जो दूध है वो पिलाती है और फिर जॉब पर चली जाती है, फिर इसको आप नजर रख के आप इस पर मुहिम चलाई जाए तो कैसा था? جی بہت شکریہ، اور بہت آپ کا ریلیونٹ اور بالکل صحیح سوال ہے. اسی طرح ہوتا ہے اور ہوتا رہتا ہے. تو اس کی دیکھیں، جس طرح آپ نے جاب کی بھی بات کی، تو یہ کہیں نہ کہیں الائن ہوتا ہے اس چیز سے کہ جو خواتین ورکنگ لیڈیز ہیں
تو ان کے ورک پلیسز پہ اگر ڈے کیئر سینٹرز ہوں گے تو وہ بآسانی فیڈ کروا سکیں گے. نمبر 1 ایک تو یہ ہو جاتا ہے. اور دوسرا یہ کہ جس طرح کچھ ٹرینڈ یا فیشن بھی چل رہا ہے نا کہ ہماری فیملی میں فلاں جو خاتون ہے وہ فیڈر دے رہی ہیں تو وائی ناٹ میں بھی دے دوں اور میں کیوں نہ دوں. یہ تھوڑا فیشن میں بھی آ گیا ہے اور کچھ میں کیوں سنبھالوں. اور جس طرح آپ نے کہا کہ اپنی فزیک کو مد نظر، حالانکہ میڈیکلی پروون ہے کہ بچے کو فیڈ کرانے سے خواتین کی فزیک خراب نہیں ہوتی. وہ ٹائم بینگ تھوڑا سا چینج تو آتا ہے آفٹر ڈیلیوری، آفٹر فیڈنگ. ایک فیڈنگ مدر ہے یا جو کہ لیکٹیٹنگ ہے یا جو پریگننٹ ہے، اس کی فگر میں نیچرلی ہے یہ پروسیس، قدرتی طور پر فرق آتا ہے، لیکن وہ ٹائم بینگ ہوتا ہے. کچھ ٹائم کے بعد آفٹر ڈیلیوری جب وہ سیٹنگ میں اپنے مسلز وغیرہ آتے ہیں، اسی طرح اوور آل باڈی خواتین کی سیٹ ہو جاتی ہے. تو یہ بات بھی سمجھنے کی ہے. اسی حوالے سے ہم اسی وجہ سے یہ کیمپین بھی چل رہی ہے، اور جب بھی ہماری کوئی ایکٹیویٹی ہوتی ہے تو ہم اسی جو آپ نے ہائی لائٹ کیا کویسچن، اس کو ضرور اس فورم پہ کرتے ہیں کہ اس سے مدر، نہ صرف بچہ بلکہ مدر کی صحت بھی بہت محفوظ رہتی ہے. سب سے بڑا اس میں فائدہ خواتین کو یہ ہے کہ جب وہ اپنے بچے کو فیڈ کرواتی ہیں، ایک تو وہ فیملی پلاننگ نیچرلی ہو جاتی ہے. سیکنڈ تھنگ کہ مدر میں بریسٹ کینسر کا ریشو 99.9% کم ہو جاتا ہے. آج کل بریسٹ فیڈنگ نہیں ہونے کی وجہ سے ایک ریزن یہ بھی ہے کہ خواتین میں بریسٹ کینسر پہلے بہت کم ہوا کرتا تھا، لیکن اب جو ہے بہت ہم دیکھ رہے ہیں کہ بریسٹ کینسر خواتین میں ہو رہا ہے. اس کا ایک مین ریزن یہ بھی ہے. ہم بچے کا وہ حق اس کو مائیں دیں. تو یہ میں ریکویسٹ بھی کروں گی اور یہ ماؤں سے گزارش ہے کہ کائنڈلی اپنے بچوں کو جو ہے وہ ان کا دودھ دیں، ان کو حق ان کا دیں. اس سے مین ایک بھی یہ بھی فائدہ ہوتا ہے کہ جب تک ماں بچے کو اپنا فیڈ کرواتی ہے تب تک وہ پریگننٹ نہیں ہوتی. تو یہ فیملی پلاننگ کا بھی ایک بہت بڑا نیچرل ریسورس ہے. تو اس وجہ سے ہم جس طرح سر نے بتایا کام کر رہے ہیں. ناری فاؤنڈیشن اسپیشلی 2 ایکٹس پر کام کر رہا ہے، فوڈ فرٹیفیکیشن اور بریسٹ فیڈنگ ایکٹ 2023 میں جو کہ پاس ہو چکا ہے. تو اس کے لیے ہم ایڈوکیسی کر رہے ہیں ڈسٹرکٹ لیول پر بھی، نیشنل لیول پر بھی، پروونشل لیول پر بھی. تو ہم یہی چاہتے ہیں، ہمارا میسج بھی یہی ہے، جہاں ہم پروونشل لیول تک اپنے منسٹرز اور MP سے مل کر بھی آئے ہیں کہ اس پر 23 میں یہ قانون تو بن چکا ہے اور یہ ایک بہت بیسٹ قانون ہے. ہمارے سندھ میں بڑے اچھے اچھے قانون بنے ہوئے ہیں، تو اس پر امپلیمنٹ بھی کیا جائے اور امید بھی یہی کرتے ہیں کہ اس پہ امپلیمنٹ ہوگا. یہ اب آج کیونکہ 1 اگست ہے، تو اس طرح جس طرح سر نے کہا کہ اس کیمپین کا ہم آغاز کر رہے ہیں اور تھرو آل سندھ میں جو ہے مختلف ایکٹیویٹیز کریں گے بھی. تو یہ ہماری اسٹارٹ ہے اور اسی لیے ہم آج یہ جمع ہوئے، پریس کانفرنس کی ہے، اور آپ کا بہت بہت شکریہ.